बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं न्यूज़ 360। मैं हूं आपका मेज़बान शहरियार सिद्दीकी। नाज़रीन, न्यूज़ 360 के प्लेटफॉर्म से पाकिस्तान के जो सिविक इशूज़ हैं, कराची के ख़ास तौर पे जो सिविक इशूज़ हैं, उसके हवाले से हम रोज़ाना की बुनियाद पे तकरीबन प्रोग्राम्स पेश करते हैं। इस वक्त कराची शहर का जो सबसे बड़ा मसला है वो है स्ट्रीट क्राइम्स का मसला। पाकिस्तान का कराची सबसे बड़ा शहर है पाकिस्तान का, और ये शहर इस वक्त जो है वो स्ट्रीट क्राइम्स के लिए जन्नत बना हुआ है। रोज़ाना की बुनियाद पर जो है वो यहाँ पे स्ट्रीट क्राइम्स होते हैं जिनमें लोग अपनी जानों से हाथ धो बैठते हैं। आज हमारे साथ एडवोकेट ज़हूर साहब मौजूद हैं, जिनकी जानिब से कोर्ट में जो है वो पटिशन दायर करवाई गई है। स्ट्रीट क्राइम्स के हवाले से जो है वो एक बड़ा काम ये करने जा रहे हैं। इनसे बात करते हैं कि जिस तरीके से ये एक जिहाद कर रहे हैं स्ट्रीट क्रिमिनल्स के खिलाफ, तो क्या इनका ये जो विजन है, उनसे बात करते हैं। एडवोकेट ज़हूर साहब हमारे साथ मौजूद हैं। अस्सलाम वालेकुम सर। थैंक यू शहरियार साहब। आज मैंने हलीम आदिल शेख जो अपोजिशन लीडर है सिंध असम्बली में, उसके बिहाफ पे मैंने आज पिटिशन फाइल की है सिंध हाई कोर्ट में। चूँकि सिंध के अंदर ख़ासकर स्पेशली जो ना कराची के अंदर स्ट्रीट क्राइम्स बहुत बढ़ रहे हैं। कार स्नैचिंग, बच्चों को अगवा करना, बच्चों को हरास करना, लोगों को हरास करना, ताजिर बिरादरी को हरास करना, ये बहुत सारे क्राइम्स वगैरह हैं। अगर आप पिछले साल के बनिस्बत इस दफ़ा देखें, इस साल देखें, तो क्राइम्स जो है ना बहुत बढ़ गए हैं, बहुत ज़्यादा बढ़ गए हैं। जबकि सिंध गवर्नमेंट ये कहती है, ये पिछले जो बलदियाती इलेक्शन के हवाले से उसने इलेक्शन कमीशन को एक दरख्वास्त भेजी थी कि चूँकि यहाँ पर जो ना पुलिस की नफरी की कमी है, लिहाजा हमें 16,000 पुलिस चाहिए, ठीक है, इसलिए जो ना हम जो ना इलेक्शन वगैरह नहीं कर सकते। इस पे जो ना उसने जो ना इलेक्शन मुलतवी कर दी है इलेक्शन कमीशन ने। तो हमारा कहना ये है कि अब सिंध गवर्नमेंट ने 6,000 के करीब पुलिस इस्लामाबाद भेजी है, सिर्फ और सिर्फ पीटीआई के धरने को रोकने के लिए, पीटीआई के जो लॉन्ग मार्च को जो ना रोकने के लिए यहाँ से वहाँ जो ना 6,000 पुलिस भेजी है। जबकि जो ना कराची और पाकिस्तान के हर शहरी को जिन्हें बुनियादी हकूक़ हासिल हैं, उसकी जान की, उसकी माल की, उसकी घर वालों की, उसके कारोबार की, मसला हर तबके को जो ना ये बुनियादी फंडामेंटल राइट्स है कि उसको जो ना ये तहफ़्फ़ुज़ गवर्नमेंट की जो ना उसमें आता है, ज़ुमरे में आता है। तो मेरा कहना ये है कि ये जो ना बहुत गलत हो रहा है। ये 6,000 पुलिस क्यों भेजी है, जबकि यहाँ पर स्ट्रीट क्राइम जो ना रोज़ बरोज़ बढ़ रहे हैं। तो इस हवाले से आज हमने सिंध हाई कोर्ट में पिटिशन फाइल की है। हम जो ना वकील मैं हूँ हलीम आदिल शेख की तरफ से। माशाल्लाह हलीम आदिल शेख का एक बड़ा किरदार रहा है कराची और सिंध के हवाले से। तो इसलिए इस सिलसिले में हमने जो हम अभी हमारे पास कोई और ऑप्शन नहीं है, हम कहाँ जाएँ, तो हमने सिंध हाई कोर्ट में पिटिशन फाइल करी कि खुदा ये जो 6,000 पुलिस जो ना वहाँ भेजिए, इसकी ज़रूरत क्या थी। और भी पाकिस्तान जो ना इसके पास और भी फोर्सेस वगैरह तो बहुत सारी वो हैं, ठीक है, लिहाजा पुलिस जो 6,000 पुलिस इसको वापस बुलाई जाए। सर मुझे ये बताइएगा कि एक तरफ जो है वो स्ट्रीट क्राइम में दिन ब दिन इजाफा हो रहा है, लोग अपने जानो माल से हाथ धो बैठते हैं, उसकी तरफ आईजी साहब का ये बयान आना कि पाकिस्तान के कराची के शहरी जो है वो स्ट्रीट क्राइम्स को बढ़ा चढ़ा के पेश करते हैं। क्या समझते हैं, पुलिस का क्या किरदार देखते हैं सारे काम में? देखिए, आप खुद जो ना मीडिया से आपका खुद ताल्लुक है, ठीक है, ये तो जो ना तकरीबन ये मीडिया ही पेश कर रही है, सिर्फ एक मीडिया नहीं, बहुत सारी जो ना सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, सब इस पर वो आ रहा है। ये तो लोग देख रहे हैं, हर कोई देख रहा है, मैं देख रहा हूँ, तकरीबन सारे लोग ही कर रहे हैं। और ये जो क्राइम जो ना पुलिस थानों में जो ना सारे क्राइम वगैरह रिपोर्ट हो रहे हैं, तो आईजी साहब अगर ये पेश करें, ये बिल्कुल ये गलत पेश कर रहे हैं। क्राइम जो ना बढ़ रहे हैं, लोग देख रहे हैं, हर कोई देख रहा है। तो मैं कहता हूँ कि जो ना खासकर क्राइम को रोकने के लिए पुलिस को जो ना अलर्ट होना चाहिए। जब हमारे पास पुलिस नहीं होगी, थानों में पुलिस नहीं होगी, हमारे डिस्ट्रिक्ट में पुलिस नहीं होगी, तो लोग जो ना हिफाजत किस तरह करेंगे। या तो ये है कि हर बंदे को जो ना असलाह दे दें, ठीक है, हर घर को असलाह दे दें ताकि बंदे खुद जो ना अपनी हिफाजत खुद ही कर लें, या पुलिस को जो ना वापस बुलाई जाए। सर वकील हो के आप मतलब ये बात कर रहे हैं, और कानून बनाने वाले और कानून के इंसाफ की दुआइयां देने वाले ये बातें कर रहे हैं कि जो है वो असला आम कर दिया जाए। मैं ये कहता हूँ कि जब वो है, जब कानून है ऑलरेडी, जब पुलिस है, जब फोर्सेज हैं, तो जो ना अवाम को जो इन चीज़ों के लिए जो ना मजबूर नहीं किया जाए। मेरा कहना यह है कि जब पुलिस है तो पुलिस को वापस बुलाया जाए और पुलिस हमारी हिफाजत करे। तो क्या समझते हैं, कौन से ऐसे स्पेशल लॉज बनने चाहिए कि जो लोगों की जानो माल से खेलते हैं, लोग जो इस तरीके से दिन दहाड़े लोगों को लूट के चले जाते हैं, और उसके बाद जो है वो एक पुलिस की जो है उन लोगों का कोई डर खौफ नहीं होता, कानून का कोई डर खौफ नहीं है। क्या समझते हैं कि कोई एक ऐसा नया रूल इन लोगों के लिए पास होना चाहिए? मैं असल में रूल्स वगैरह, पूरा कानून, हर चीज़ मौजूद है, पुलिस भी मौजूद है, हमारे पास फोर्स वगैरह हर चीज़ की जो ना फोर्स मौजूद है। लेकिन इसको इम्प्लीमेंट करने के लिए जो हमारे पास जो ऊपर वाले हैं, ठीक है, ये कमज़ोर हैं। अगर ऊपर वाले जो ना मजबूत होंगे, अगर आपकी पुलिस जो ना अलर्ट होगी, तो मैं कहता हूँ जराइम कम हो जाएगी। सर क्या समझते हैं कि इसमें किसका सबसे बड़ा फेलियर है? हमारी जो है वो पुलिस की खराबी है, या फिर यहाँ पे इंसाफ जो है वो जो देर से मिलता है, उसमें सबसे बड़ा फेलियर किसका है? मैं कहता हूँ कि सबसे बड़ा फेलियर जो ना सिंध गवर्नमेंट का है।
اصل جو کہ وہ ہے کہ سندھ گورنمنٹ ہے، اگر جو نا وہ سندھ گورنمنٹ عملی طور پر کوئی کام کریں، خاص کر جو نا آئی جیز کے اوپر، ڈی آئی جیز کے اوپر، ایس ایس کی تانوں کے اوپر جو نا وہ کر دیں، مثلاً اس کو جو نا یہ ڈائریکشن وغیرہ دے کہ یہ کرائم وغیرہ کیوں بڑھ رہے ہیں. اگر فار ایگزامپل ایک تانے کے حدود میں کوئی جو نا کرائمز ہو رہا ہے تو میں یہ کہتا ہوں کہ سب سے پہلے اس کے ایس ایچ او کو جو پکڑنا چاہیے کہ بھائی آج تک آپ نے کرائمز کو کیوں کنٹرول نہیں کیا، آپ نے جو نا مثلاً جو کریمنلز تھے اس کو اریسٹ کیوں نہیں کیا ہے. تو اس لیے یہ ہے کہ اوپر سے اگر کوئی ڈائریکشن صحیح آ جائے تو باقی پولیس وغیرہ میرے خیال میں یہ کوئی اتنا مشکل کام نہیں ہے. سر ایک شہری کی حیثیت سے بتائیے گا، یہ سوال میرے خیال سے تھوڑا سا سیاسی ہو جائے گا، لیکن صرف ایک شہری کی حیثیت سے بتائیے گا کہ کیا سمجھتے ہیں کہ کون سی جو ہے وہ سیاسی حکومت ہے، کون سا جو ہے وہ لیڈر ہے، کون سی ایسی لیڈرشپ ہے جو اب کراچی کی ترقی کے لیے خاص طور پہ عملی کردار ادا کر سکتی ہے؟ میں تو یہ کہتا ہوں کہ اگر آپ تاریخ دیکھیں تقریباً 60-70 سال سے کبھی جو نا فوجی حکومت آ رہی، کبھی جو نا ان کی حکومت ہے پیپل پارٹی کی اور نون کی حکومت ہے، لیکن آج تک اس کرائمز کے حوالے سے، پاکستان کی ترقی کے حوالے سے کراچی جو ایک ہب ہے جو پاکستان کی معیشت کی جو نا ریڑھ کی ہڈی ہے، ٹھیک ہے، اس حوالے سے آج تک کوئی بھی اس طرح کوئی کام ہم نہیں کیا ہے. تو میں یہ کہتا ہوں کہ واحد جو نا عمران خان صاحب پاکستان تحریک انصاف ہے کہ پاکستان کی ترقی میں جو نا یہ عام کردار ادا کر سکتے ہیں. سر 4 سال عمران خان کی بھی حکومت رہی، لیکن اس کے بعد لوگوں کو بھی جو ہے وہ ان سے کافی زیادہ شکایات ہیں کہ عمران خان صاحب نے جو ہے وہ کوئی عملی طور پہ کردار نہیں کیا ہے، تو اس حوالے سے کیا کہیں گے؟ میں کہتا ہوں کہ عمران خان صاحب کے دور میں جو نا بہت بڑے بڑے کام ہوئے ہیں، انہوں نے اداروں کو مضبوط کیا ہے. اداروں کو مضبوط کرنے میں تھوڑا ٹائم لگتا ہے، جب ادارے مضبوط ہوں گے تو انشاءاللہ ہمارا پاکستان جو مضبوط ہوگا. دوسری بات ہے عمران خان صاحب ہمیشہ یہ کہتے ہیں کہ ہمیں جو نا آزادی کی بات کر رہا ہوں، جب تک پاکستان آزاد نہیں ہوگا پاکستان ترقی نہیں کرے گا. ہمارے سامنے جو نا بنگلہ دیش کی مثال ہے، جب بنگلہ دیش ہم سے الگ ہو رہا تھا تو ہم یہ پاکستان والے یہیں کے پاکستان والے کہہ رہے تھے کہ یہ بنگالی جو نا بھوکے مر جائیں گے، لیکن آج بنگلہ دیش دیکھو جب وہاں کے حالات صحیح ہو گئے تو آج بنگلہ دیش پاکستان سے کہیں آگئے. ہم مقروض قرضوں میں اور بنگلہ دیش کے اوپر جو نا ایک جو نا پائی بھی جو نا کوئی قرضہ وغیرہ نہیں ہے. تو یہ ہے کہ جب آپ کے کیا نام ہے ادارے مضبوط ہوں گے، آپ کی جو نا حکومت مضبوط ہوگی، ٹھیک ہے، وہ اپنے فیصلے خود کر سکے گی، تو انشاءاللہ پاکستان ترقی کرے گا. پاکستان اور کراچی کی ترقی کے لیے یعنی آپ یہ کہتے ہیں کہ عمران خان کی حکومت کو واپس آنا چاہیے؟ میں یہ کہتا ہوں کہ واحد اس کا حل ہے پاکستان تحریک انصاف ہوں اور قاعدہ یہ نہیں ہمارے عمران خان صاحب کی جو نا سپرویژن میں. بہت شکریہ. ایڈوکیٹ ظہور صاحب ہمارے ساتھ موجود تھے. ناظرین، جس طریقے سے یہ کہا جاتا ہے، جس طریقے سے ہمیں یہ نعرہ سننے کو ملتا ہے کہ حل صرف جماعت اسلامی، لیکن آج جو ہے وکلا برادری کی جانب سے ہمیں یہ بھی سننے کو ملا کہ حل جو ہے وہ صرف پاکستان تحریک انصاف کی حکومت ہے. اور کراچی میں جس طریقے سے اسٹریٹ کرائمز بہت زیادہ اس وقت طول پکڑ چکے ہیں، تو اسٹریٹ کرائمز کے خاتمے کے لیے، کراچی کی ترقی کے لیے، پاکستان کی ترقی کے لیے عمران خان کی حکومت کو واپس آنا چاہیے. ایڈوکیٹ ظہور صاحب کا یہ کہنا ہے. ایڈوکیٹ ظہور صاحب کی جانب سے جس طریقے سے ایک پٹیشن دائر کروائی گئی ہے، جس طریقے سے ایک بڑا جو ہے وہ جہاد کیا جا رہا ہے اسٹریٹ کرمنلز کے خلاف، اس کے متعلق ہم نے ایڈوکیٹ ظہور صاحب سے بات کی. یہ تھا ہمارا آج کا پروگرام. مزید اس طرح کی ویڈیوز کے لیے، مزید اہم خبروں سے باخبر رہنے کے لیے ہمارے چینل نیوز 360 کے ساتھ جڑے رہیے. اسی کے ساتھ اپنے میزبان شہریار صدیقی کو دیجیے اجازت. اپنا بہت خیال رکھیے. اللہ حافظ.